अर्जुन ने राजा कंवर नैन के आग्रह पर उत्तरा की शादी अपने पुत्र अभिमन्यु के साथ करने की हाँ तो कर ली, लेकिन यह भी शर्त लगाई कि राजन, इस कार्य के लिए भी मुझे द्रौपदी से सलाह अवश्य करनी होगी। और फिर अर्जुन ने पुत्र अभिमन्यु की शादी की यह बात जाकर द्रौपदी को बताई। लेकिन शादी की बात सुनकर द्रौपदी तो ऐसे क्रोध में आ गई जैसे किसी नागिन को सोई स्थिति में छेड़ दिया हो। कहने लगी अर्जुन से कि धनुर्धर महारथी, आप तो अपने लक्ष्य से भटक गए लगते हैं। आप तो लगता है कि सभा में दुर्योधन द्वारा मेरी बेइज्जती, लाक्षागृह, बनवास का कष्ट, अज्ञातवास में भिखमंगों जैसी स्थिति, मेरे खुले केश की प्रतिज्ञा, अपनी व भीम द्वारा दी गई दुर्योधन व दुशासन को चेतावनी, सब कुछ भूल गए हैं। आपको युद्ध का मैदान, खून की नदियां नहीं दिखाई दे रही। आपको तो विवाह शादी के राग रंग से मोह हो रहा है। मैं पूछती हूं कि आपने रजपूती लाज के मस्तक पर जो कलंक का टीका लगाया है, पहले इसको तो धो। जब तुम मेरी इज्जत नहीं बचा सके तो क्या पुत्र वधू की लाज बचा सकते हो? और यदि हां तो प्रमाण दो। तुम तो भिखारी हो, ना घर है ना दर, पुत्र वधू को ले जाकर कहां बैठाओगे? इस प्रकार क्रोध में भरकर द्रौपदी अर्जुन को शब्द बाणों से बेधती हुई क्या कहती है? थारे रजपूती की लाज रही ना, किसे बात का डर कोन्या। बहू नै कड़े बैठाओगे, जब थारे गाम और घर कोन्या। थारे रजपूती की लाज रही ना, किसे बात का डर कोन्या। बहू नै कड़े बैठाओगे, जब थारे गाम और घर कोन्या। शाबाश भाई। सबकी काया पीळी पड़ री, रंज नै गात घोळ राखे। कर्ण बली और दुर्योधन नै खोटे बोल बोल राखे। नमक गेरना चाहो सो न्यू जी में जख्म छोल राखे। केस खून में धुआ दियो, मन सर के बाल खोल राखे। केस खून में धुआ दियो, मन सर के बाल खोल राखे। जब तक मेहंदी नहीं बंधे थारे धड़ के ऊपर सर कोन्या। बहू नै कड़े बैठाओगे, जब थारे गाम और घर कोन्या। थारे रजपूती की लाज रही ना, किसे बात का डर कोन्या। बहू नै कड़े बैठाओगे, जब थारे गाम और घर कोन्या। जिसके पति हिजड़े हों उस बीर नै फांसी हुया करे। छतरी हो कै रण तै भागे उनकी हांसी हुया करे। के जाणे बहू लाड चाव नै नई निवासी हुया करे। मैं इनकी दासी लगी हुई, बहू किनकी दासी रहा करे। मैं इनकी दासी इसकी दासी रहा करे। तुम बाहर बिराणे टुकड़े खाओ, थारी कुत्ते कितनी दर कोन्या। बहू ने कड़े बठाओगे जब थारे गाम में और घरे कोन्या। अरे रजपूती की लाज रही ना, किसे बात का डर कोन्या। बहू ने कड़े बठाओगे जब थारे गाम में और घरे कोन्या। जो मेरी बात ना मानोगे तो भारी विपता झेलोगे। पिता समान अन्नदाता की कैसे बेटी ले लोगे? थारा भाई जुए का खिलाड़ी, फिर भी जुआ खेलोगे। बेटे की बहू लगा जुए में, हारे दाव गेलोगे। बेटे की बहू लगा जुए में, हारे दाव गेलोगे। बहू ने भी नग्न नचाओगे, अभी नाचण लायक उम्र कोन्या। बहू ने कड़े बठाओगे जब थारे गाम में और घरे कोन्या। अरे रजपूती की लाज रही ना, किसे बात का डर कोन्या। बहू ने कड़े बठाओगे जब थारे गाम में और घरे कोन्या। बिन पैसे ब्याह करो बेटे का, बात आपकी बेढंगी। सारी दुनिया इज्जत करती, क्या ब्राह्मण और क्या भंगी। गुरु मान सिंह पढ़े से ज्यादा, ज्ञानी पावे सत्संगी। दुर्योधन की बाईं जांग पे, बहू बैठाओ करे नंगी। दुर्योधन की बाईं जांग पे, बहू बैठाओ करे नंगी। रघुनाथ कहे उनका के जीना, जिनके धोरै जर कोन्या। बहू ने कड़े बैठाओगे जब थारे गाम में और घरे कोन्या। अरे रजपूती की लाज रही ना, किसे बात का डर कोन्या। बहू ने कड़े बैठाओगे जब थारे गाम